तोर सामने, तोर फोटो आना चाहिए सामने में। क्या? नहीं, चलो कर। चल बोल। चल बोल। बोल। बोल ना। मोला का देते हैं, ते बोलूं के तो मैं चालू करें, चल बोल। ले बोल। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक तो तीन बोल लगा। ले बोल। चल बोल। पूछ ले मुंह मिला। तो संगवारी हो, अरे, तो संगवारी हो, संगवारी हो, जय जोहार। अरे यार, वइसने फेर मैं नहीं बनाऊँ, आप बड़ा ले बाप बना। चल। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो तहूँ बोल सकता है, नहीं हो जाते ना। ले बोल। तो शुरुआत करथन आज के ब्लॉग के। स्वागत है आप सबके। और मैं यहाँ तैयार हो गया हूँ, अभी झलमला जाना है, हमार मीटिंग है ऑपरेटर वाला। और ये हाँ जाए बर तैयार हो गए, कहाँ जाबे ते हैं? बखरी। बखरी जही, ये बोहे सब्जी वब्जी बोहे जात है, मुरई अउ का है, नवलगोल, मेथी, धनिया सब बोबो हमन हा। मिठाई खा जाबो। हाँ, ते मिठाई और मामा नहीं गई से रायपुरा मेला, ते मिठाई अभी तक बचे छे कर दे हे ते हा। मिठाई रखे हे अउ वो मिठाई ला खा के जाहूँ कहात हे। सेव फल भी दे रे, एक नंबर दिखथे सेव फल, एकदम मीठा भी है। ठेठा। ठेठा, और ठेठा मिठाई है। ठेठा मिठाई। तो अब मैं निकलहूँ झलमला जाए बर, काबर कि लेट हो गए है, 10 बजे कहे रहिसे पहुँच जाना है कहिके, लेकिन शायद मतलब बहुत लेट हो गए, तो 11 बजे पहुँचहूँ मैं हा। अब आज हमारे गांव में एक घर छट्ठी होत हे, उमेश घर, दोस्त हरे तिकर घर, तो माइक बाजत हे, तो थोड़ा मैं नहीं बनाऊँ कहिके सोचे रहे हूँ अभी वीडियो, लेकिन बना कथे तो चल कहिके। वहाँ भारी गाना गात हे। अब आज मोर फेवरेट फेवरेट गाना मन चलत हे कथे। हैं? हो गई तैयारी? तो चलता मैं तारा लगाऊँ। यार, गुंडरदेही के धमतरी चौक, ये तरफ बालोद रोड हरे, और ये हा दुर्ग रोड, और ये धमतरी रोड। अभी एक झन संगवारी आवत हे लोमा से, पर इंतजार में खड़े हों, फिर जाना है झलमला। अरे लोमा सा, बड़ बेर इंतजार करवा हा, वो बड़ बेर के निकल गए हों कहा। गंगा मैया पावन धाम झलमला में देख सकते हो, यहाँ का माहौल देख सकते हो। सब ऑपरेटर मन पहुंच गए हैं। एमन मजाक ला भी सहीच के करथे ना। ये ना, वीडियो बना रहे का? हाँ, हाँ, ये दे। मुंह खोलबे तब तो आबे। और नहीं यार। फोटो खिंचावे वाले नहीं। चल, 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 अब फोटो खिंचावे वाला। ये दे, अभी पहुंच गए। यहू मन ह देख सुन के चलातिस नहीं का? एक्सीडेंट। हाँ, त एक्सीडेंट कर दे रहिसे। हमर सुपरस्टार। हाँ, ये सुपरस्टार है। रेशमी गायकवाड़। हाँ, कभी कभी दर्शन देते हैं। हाँ। हाँ, हम पहली बार, पहली बार। हाँ, मतलब रोज के नहीं, नहीं, हाँ, हाँ। यार, बता तो ऐसे ना, हैं? नाश्ता पानी लगे। निपट जाबो हमन दोनों कोई भर रहबो, कैसे जी नहीं बोला। हाँ, अजीत नहीं आया का सचिन? नहीं आया भाई। एकर होथे नाचा, रामायण वामायण सब जो होथे, एकर होथे। एहर मंच। ए मंच। आओ। ये सब कोई पहुंच गए हैं अभी। सब चिल्लात हे। कैसे लेट से आओ तुमन ह? अरे, मैं तो बड़ बेर के हूँ, सुबह का। जी। नहीं, ये बहुत पुराना कपड़ा है रे, ते कारण से पेट झांकथे। सुनो तर वीडियो दिखा, वीडियो बना। हैं, वह वीडियो बनावा कथे। ले रे, बने खींच रे। वाह, का खींचत? रुक रहा है। संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के पीके। लोमास मिल जाथे तो जोर से पीथे, है नी जी? नहीं मिलत, नहीं पिए। काय? तोर भर नहीं आए वीडियो में। मीटिंग अभी शुरू हो गए हे, अभी सब कोई बैठ गए हन। अउ रेशमी के नाक बोहात हे, रेशमी के नाक बोहात हे दे। मतलब बिना संगठन के काकरो बात ह सही से सही जगह नहीं पहुंच पाए, तेकर सेती संगठन ला मजबूत रखना बहुत जरूरी है। तो मोर सब ब्लॉक के पदाधिकारी जो जितना भी है, साथ साथ हर ऑपरेटर से ये निवेदन है कि अपन कम से कम अपन संगठन ला मजबूत बनाना है। अरे, ये हरे गंगा मैया के परिसर। अरे। ए तरफ अउ मैदान है जाए बर। अब ये हरे यज्ञशाला ज्योति कलश दर्शन एवं परिक्रमा। ये जो है ते ये अभी नया बने हे एक पंडाल ह, पहली नहीं रहिस पंडाल ह ये। देख सकते हो, ये हरे गंगा मैया के मंदिर। बाद में जाबो दर्शन करेला, बाद में दिखाहूँ आप मन ला। ये हरे गंगा मैया परिसर। अभी बहुत भीड़ भी है, आज संडे हरे तेकर कारण। अरे, अब वहाँ क्या? भांचा भांची मन मिल गए करा। बहुत दिन बाद देखेंव त पहचान नहीं आत रहिस हे। हाँ, अब कहाँ जात हो? हाँ। मंदिर में बाद में जाबो अंदर में। अरे। मैं तो नहीं जानों कोन हरस तेला। भाई तो भाई है। मैं तो नहीं जानों कोन हरस तेला। मन सब आवत हे, मीटिंग वीटिंग हो गए थे। हाँ, ये दे, पहुँच गए हमारा अध्यक्ष महोदय ताराचंद साहू जी। ए चिमन हट दे रहा हो, रास्ता ला हट दे रहा हो जी। अब ये आत हे, ये मन हा, मैडम मन हा। मजाक उड़ात हा जे है, देख लूँ तोला रे बाद में। तो चलथन ए दे, ए तरफ, एकर नाचा गम्मत इही कर होवत हे, ये मंच हरे, एकर पूरा नाचा गम्मत वाले मन आ गए हे दे। सब बैठ गए हे नाश्ता के इंतजार में। सुन ना, नाचा गम्मत वाला हरो का? ये दे मंच हा, ई कर करना है। वो एक जगह सकलही, वो पता है, बैठ जा। सकलही एक जगह। हमर मन के का कथे, नाश्ता आ गे हे हमर मन के। तो अरविंद के शुरू हो गे काम ह। भाई, डब्बा नाम लिखा गया। एक तो चुपचाप बैठथे हो, जानो मानो फोटो खींचत तइसे। फोटो खिंचाए बर तो आ। नहीं तो हम वीडियो बनात हन जी। ये पूरा नाश्ता मन आ गे हे। बनाना मोबाइल बाद में देखना। ये सब नाश्ता मन ह। जा, जा, उड़ान बांट के खाओ। ठीक है, पानी है। चलो भाई, जल्दी करो। यहाँ दे पानी। नहीं पियान लगा, सर पकड़। पानी बहुत चला। ये हमारे भाई समझ नहीं, नहीं। नाश्ता पानी चला देगा। हाँ? वीडियो बना को। काला? नहीं, नहीं, नहीं। अभी चलत हे नाश्ता पानी सबके, एदे सब तैयार हो गे नाश्ता। एकर अरविंद लोमस मन सब नाश्ता तैयार करत हे। अरे चिल्लाओ न यार। तो संगवारी हो, फिर से हमन पहुंच गए मंदिर में। वो तरफ एकर प्रवेश द्वार। हिरन, हिरन, हिरन। ए, हिरन, ये दे। हिरन दिख गे हमन ला। हैं? ए तरफ पूरा सामान मिलथे दे। ये देख भाई, काबर तो शादी नहीं हो, दे सकते किसी से। निकलते हैं।